जोहार छत्तीसगढ़, मैं नारायण वैष्णव, जो कि यहाँ रायपुर में फैब्रिकेशन के काम चलथे हमर मन के ठेकेदारी के रूप में। और पिछले वर्ष एक सिंधी के यहाँ कार्य हमर जारी रहिसे और कार्य पूर्ण होए के बाद वहाँ हमर कुछ सामान रुके हुए रहिसे, कटर मशीन और पार्ट वगैरह रुके रहिसे, जेला हमन हा कार्य होए के बाद लगभग कुछ दिन तक हमन वहीं रख दे रहेन, काबर कि आना जाना लगे रहे। लेकिन जब हमर मन के वो जरूरत रहिसे बे, सामान के जरूरत पड़िस हे बे, त हमन हा ओकर से मांगेन कि भैया सामान ला हमन अपन लेके जात हन करके। तो जो वहाँ जो सिंधी रहिसे बे, वो हमन ला लगातार 2 महीना तक घुमाइस हे बे, और ये बोलत रहिसे कि भाई थोड़ा सामान के आप मन के जरूरत हे, मोला काम चलत हे, तो कुछ दिन बाद लेके जाहूँ करके। और वैसे वैसे टालत टालत लगभग 2 महीना तक टालते गिस हे बे। फिर जब ये डेट